गुजरात में फरता फरता तालर गांव है। खमा। तालर गांव में नरसी रहवे। अरे। और नरसी पीपे जी रो चेलो बण गयो। अरे। पण धन संपत्ति घणी। खमा। तो उणने ज्ञान करावणे वास्ते पीपोजी महाराज हुई दीनी। अरे। के बेटा, काले सुबह 10 बजे मेले हूँ समाधि। समाधि। जको कहूँ आ थारी धन संपत्ति लेन आवे। अरे। जणो आ म्हारी हुई भेळो लेन आजे। आजे। आ म्हारी अमानत है। अरे। हारी जिंदगी म्हारो इणे हाथ निभायो है। निभायो। म्हारूं तो ले जाईजे कोनी। अरे। थूं म्हारे आ हुई लेतो आजे। आजे। नरसी ने ज्ञान होयो। अरे। महाराज हुई रो कुटको भेळो को आले। खमा। अन अबे आ 1.25 करोड़ री माया। अरे। अरे हे नरसी, वा माया लुटा दी। खमा। और उण जन्म में अरे। चार गुणा करी माया भगवान द्वारकाधीश। अरे। अंजार नगरी गुजरात में। खमा। जठे हे नरसी री हे बेटी परणायोड़ी नैनी। अरे। और नैनी री बच्चियों रो, छोकरियों रो ब्याव हो। अरे। जणो हे उठे कंकु पत्रिका आई। खमा। और उण कंकु पत्री रे आरे बंदियोड़ा गया है नरसी उठे आपरे हाथीदारों ने लेन। अरे। और भगवान ने पुकार करे द्वारकानाथ ने। खमा। हे भगवान, हमें आवे तो आ बेळा है। अरे। जणो तरह तरह दृष्टांत दे है। खमा। के थी उठे इयो कियो, उठे इयो कियो। अरे। और असुर संहारण भगत उबारण, चार वेद महिमा गाई। गाई। और ज्यां ज्यां भीड़ पड़ी भगतों में, त्यां त्यां आय करी स्याई। स्याई। पृथ्वी लाख सृष्टि रसाई, वारा रूप भय सतयुग माई। माई। अरे है असुर मार प्रहलाद उबारियो, प्रगट भय खंबे माई। माई। अरे 52 हो ने बलि ने सळिया, कीनो काम ठगाई को। अरे। अरे हे बनवारी, हे गिरधारी, आज मायरो भर जा नैनी बाई रो। के राक्षसों ने थे मारिया। मारिया। भगतों ने तारिया। अरे। और असुर संहारण भगत उबारण, चार वेद महिमा गाई। गाई। ज्यां ज्यां भीड़ पड़ी भगतों में, त्यां त्यां आय करी स्याई। स्याई। पृथ्वी लाख सृष्टि रसाई। अरे। इण धरती ने। खमा। हिरण्यकश्यप हो मुल्तान नगर रो। अरे। आज मुल्तान नगरी के, उण नगरी रो पुराणे जमाने में जिण टाइम उणरो वार हो, 12 तारा। अरे। जदे उण नगरी रो नाम हो हंसपुर नगरी। खमा। आज उठे पाकिस्तान में उणने मुल्तान के। अरे। मुल्तान रो राजा हो। अरे। जेको हिरण्यकश्यप, उणरो मोटो भाई हो हिरण्यकशिपु। खमा। वो इण धरती ने लेन रसातल में उतरियो। अरे। जणो भगवान वारा रूप अवतार धारण कियो। खमा। और दांतों पृथ्वी ने पकड़न सृष्टि रे माथे पाछी रचना करी। अरे। और वो हिरण्यकश्यप भगवान महादेव री तपस्या करी। अरे। और महादेव ने कह्यो, बाबजी, मने एक एड़ो वरदान दो। खमा। देखो, मैं अमर हो जाऊं, मरूं नी कदी। अरे। किणूं नी मरूं। मरूं। भगवान के भाई, एड़ो वरदान तो म्हारे मुंडे मैं नी दे सकूं। अरे। बीजो थूं कह दियो दे सकूं। खमा। पण तने अमर होणो वरदान मैं कभी नी दे सकूं। अमर होणो अगर वरदान दे दूं, अरे। तो ब्रह्मा जी सृष्टि रसाई है। खमा। उणरो है उल्लंघन हो जावे। अरे। बीजो थूं कह दियो कर दूं। खमा। तो के बाबजी यूं करो, मैं रात हूँ नी मरणो चाहीजूं, दिन में नी मरणो चाहीजूं। चाहीजूं। भगवान के ठीक है, आ बात मने मंजूर है। अरे। भळे के बाबजी मैं बैरी हूँ नी मरणो चाहीजूं, दुश्मन हूँ नी मरणो चाहीजूं। अरे। के ठीक बात।